वकील वैजी क्लास नसिल्वा जेवली की ना वय मम्मा मस उल्लक आसिल्वा गाब बब्बाल फोन बाबू खुशी जल गोदेवा तुका पळोवन हांव आरामस म्हाका बारीक खुशी गोदेवा तू जर्मनी वते पूरो रंदप करू शिकली की न्हू बटाटा बडवे काय कष्ट ना गोदेवा बटाटा मड 4 बटाट सिजयलाय कोण चिडून घे ताका कोथंबरी पल्लू घाली तरणी मिस्सांगे कोच्चोल घाली मीठ घाली आनी लाय कोण बरसून आंबट कोण दवर थोडे चण्या पीठ काडून दवर न्हू गॅस सारी तेल दवर सुरेक इंजेक्शन अरे आंबट करची काय गो कशी गोते इंजेक्शन नहीं मत है इंडक्शन